अतकन बड़कन। अतकन बड़कन रहिस ताका, लोहा लाटा बन गे कांसा। टूर टूर पानी, गंगा ले गोदौरी, पक्का पक्का पेड़ खा। गोठिया लेना का? झूलन झूलन जाए रे तोर पागा के कलगी। हाँ। सुन तो वो गोंदा फूल, राजो जी राजो, सुन तो वो गोंदा फूल, राजो जी राजो। काय खातिर गोंदा, तिही बता तो, काय खातिर गोंदा, तिही बता तो। दीदी, ते खा डरेस का दीदी खाना? नहीं खाए भैया। काबर? चिंता में खाना नहीं खावा भैया। ए दादा, तोला का चिंता हो गे वो? Corona virus. या, तोला कहाँ कोरोना वायरस के चिंता हो गे वो? Oh, no, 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 no. जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के साथ लेखिका सिन्हा। छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध बाल कलाकार शीतल दीदी ला तो आप मन जानत हो, आकाश देवांगन ला भी आप मन जानत हो। दोनों एक साथ टिकटॉक में बहुत अच्छा काम करे हे और साथ में अपन बहुत अच्छा प्रदर्शन भी करे हे। जेकर शॉर्ट मूवी आज छत्तीसगढ़ी संस्कार पार्ट 2। आज एकर कलाकार मन से आज हमन आपकी मुलाकात कराबो, जेमा काम करे हे एक साथ शीतल दीदी, आकाश देवांगन भैया, पोषण दास मानिकपुरी, देवकरण देवांगन। जय जोहार, हमर चैनल में आप मन के स्वागत हे। जय जोहार। जय जोहार। हमर नाम हे, हमर प्रणाम हे। आप मन की जो सीरीज आत हे, शॉर्ट मूवी, हाँ। एकर ऊपर आप मन का कुछ बताओ फैंस मन ला अपन। संगवारी मन ला तो मैं बताना चाहूँ कि 5 जून को बिहनिया 8 बजे हमर यूट्यूब सीजी शीतल ऑफिशियल में हमर मन के छत्तीसगढ़ी संस्कार 2 आवत हे। अउ बताना चाहूँ कि हमर छत्तीसगढ़ी संस्कार पार्ट 1 ह लोगन मन ला भारी पसंद आइसे, काबर कि ओमा हमन ह बेटी के आधार में बनाए रहे वीडियो ला, बेटी बोझ नहीं होय, एकर आधार में बनाए रहे हन। अब परंपरा। अउ छत्तीसगढ़ी जो हमर कल्चर है, परंपरा है, ओला हमन दर्शाए रहे हन छोटे से वीडियो के माध्यम से। अउ अभी ये वाला वीडियो में हमर मन के भाई बहिनी के प्यार है, अउ पेड़ बचाओ, अउ जल संरक्षण, अउ साथ ही में अभी हमर चलत है हसदेव अरण्य जो अभी खतरा में है, ओला हमन एक छोटे से वीडियो के माध्यम से रोके के प्रयास करे। मतलब बोले जाए तो सीनियर कलाकार पोषण दास मानिकपुरी जो हमर गुरु जी हरे अभी फिलहाल में। जी, जी। सर, मतलब तो हमन जानत हन दुल्हन दमेज में एक को-स्टार के रूप में काम करे हे, साथ ही दुकालू यादव जी के जतना भी गाना आथे तेमा सर ह काम करथे। सर, बहुत बहुत स्वागत हे। धन्यवाद मैडम, बहुत बहुत। सबला मैं प्रणाम करत हूँ। मैं तो उतना बड़े कलाकार नहीं हूँ, लेकिन कोशिश रहिथे मोर। अभी मैं आकाश भाई के यूट्यूब में एक वीडियो बने हे, ओमा मैं काम करे हूँ। वो वीडियो बहुत अच्छा है। ओमा एक भाई बहन के प्यार और कुछ हंसी मजाक और कुछ बेटी बचाओ, इस टाइप से वीडियो बनाए हैं आकाश भाई। और मोला मौका मिलिस हे काम करे के, बहुत मजा आइस हे, बहुत मेहनत करे और ओमा बहुत अच्छा एक संदेश है। तो आप मन से निवेदन है कि वो वीडियो ला बिल्कुल जरूर देखो। ये इतवार के रिलीज होवत हे आकाश भाई के। ऐसे में तो आकाश भाई हम कका भतीजा हन, एक दूर के जैसे भी है, पास के, पास के। पास के जैसे भी है। और बस आकाश के आगे पीछे मैं रहिता हूँ, आकाश मोर आगे पीछे रहिथे, एक दूसरे के प्रेरणा मिलत रहिथे। और बहुत अच्छा लगिस हे मैं काम करे हूँ एक चैनल में। और भूलन फिल्म बोलिस मैडम तो करे हो, थोकन है, थोकन समझो, मूक बधिर समझो, मतलब बोले तो नहीं हो, लेकिन स्क्रीन में मोर चेहरा दिखत हे, करे थोड़ा से काम मैं कोर्ट के समय, मनोज वर्मा जी की फिल्म है, दिखत हूँ, पहचान आवत हूँ मैं। अब अरे सब आप मन के मया दुलार से मोला वहां तक मैं पहुंचे में है, आप सब मैं प्रणाम करत हूँ। आइए हमन बात करबो देवकरण देवांगन जी से, जेन ह शीतल जी के पापा हरे। अउ यहू ये फिल्म में बहुत अच्छा किरदार निभाए हे। सर, आप मन अपन फिल्म में किरदार के बारे में कुछ बताओ। सबसे पहले तो मैं आप सब दर्शक मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, अउ बोल शीतला माता की जय। पहली बात तो ये आप मन ला बोलना चाहता हूँ, प्रथम प्रणाम मोर माता रानी शीतला ले हे, और द्वितीय प्रणाम मोर सब छत्तीसगढ़ के दर्शक के, जो भी मोर गुड़िया रानी ला मया दुलार आशीर्वाद देथे, मोला भी दंडवत होके प्रणाम करत हूँ। काबर ओखरे मन के आशीर्वाद हे, जो आप मन के सामने बैठ के हमन कुछ बोले हिम्मत करत हन। उतना तो हमन के हिम्मत नहीं है बोले के। जो भी जबान आज बोलत हन माता रानी के आशीर्वाद से, और मोर शीतल गुड़िया आकाश की मेहनत से हमन बोलत हन। और ये तो ठीक। कंटिन्यू। जो भी आज मेहनत करत हे हमर आकाश देवांगन और शीतल गुड़िया है, ओखर पीछे लेके आज हमन ला कुछ बोले के और अपन कुछ हुनर ला दिखाए के मौका मिलत हे। हमर के पहली एक हमर पार्ट आ रहिस हे छत्तीसगढ़ी संस्कार, वो छत्तीसगढ़ी संस्कार ला बनाए के थोड़े से हमर मकसद रहिस हे कि अभी के जो कल्चर है, अभी के जो समय है, लोग छत्तीसगढ़ी संस्कार, जो छत्तीसगढ़ी बोली है, भाखा है, जो ओकर खेल है, वो सब चीज ला बच्चे मन भूलत हे। ओला ही जब हमन देखत हन, सब नए नए वीडियो आवत हे, सब अपने संस्कार ला छोड़ के नए दूसरा तरीका से वीडियो बनात हे। तो मोर एक गुड़िया के वीडियो रहिस ओमा, अटकन बटकन और गोबर दे बछरू गोबर दे, ओला हमन छोटे से शॉर्ट फिल्म में ले हन और लोगों के बहुत ज्यादा मया और दुलार मिलिस हे। लोग मन कमेंट में बोले कि गुड़िया है इतना सुंदर है, छत्तीसगढ़ी संस्कार, हमर तो परंपरा जिंदा तो रखे, कम से कम बोलत तो है। ये गुड़िया के जो छत्तीसगढ़ी परंपरा में जो बोले के जो टेक्निक रहिस हे, वो बहुत झन मन फॉलो करिस हे। ओकर जो बच्चे के दादी मन है, ओकर नाना मन है, वो कमेंट में करवाए रहिस हे कि आप मन जो गुड़िया सीख दे हो, बहुत अच्छा दे हो। काबर आगे चल के हिंदी और इंग्लिश से सीख जी बच्चे मन, पर हमर छत्तीसगढ़ जो सीख है बोली, ओला पिछड़ जी। तो पहले हमर घर के लइका मन ला छत्तीसगढ़ी बोली बोले सिखाए लगी। ओकर बाद स्कूल जब कॉलेज में जाही तो हिंदी इंग्लिश सब सीख ली, लेकिन जो बोली है, हमर जो परंपरा है, हमर जो पहचान है, हमर छत्तीसगढ़ी बोली के, वो बोली ला शुरुआत से हमन ला अपन बच्चे मन ला दे लगी। तो ये सोच रख करके हम एक छोटे से शॉर्ट वीडियो बना रहे हैं छत्तीसगढ़ी संस्कार, और दर्शक मन के बहुत ज्यादा मया दुलार मिलिस हे। तो बीच में फिर हमन ला ये विचार रहिस हे, बहुत झन हमन ला बोलत रहिस हे कि भाई आप मन का तो इसी कहानी में का तो वीडियो डालो करके। तो हमन लोग के पास व्यस्तता बहुत ज्यादा है, टाइम नहीं मिल पाए, सब अपन काम में व्यस्त रहिथन। तो ये वीडियो ला बनाए बर हमन ला तो विचार बहुत सालों से, एक साल से रहिस हे, पर टाइमिंग नहीं मिल पात रहिस हे। तो माता रानी की कृपा से जैसे विचार बनिस हे, जैसे और इतना अच्छा हमन के संगवारी मन के, एमन के साथ मिलिस हे, एक वीडियो आप मन के सामने में बनाए हन और बिल्कुल आप मन पसंद आई। बिल्कुल मैं बोलता हूँ, एक बार आप जरूर देखो वीडियो ला। ओमा हमन फुहरता भी डाले हन। सबसे बड़ी चीज हमर संस्कारी, जो हमर छत्तीसगढ़ संस्कारी है, संस्कार है, ओला हमन दर्शाए कोशिश करे हन। और दूसरा चीज अभी हमर चलत है, हमर छत्तीसगढ़ में हसदेव अरण्य के बात बहुत ज्यादा चलत है। जब भी वीडियो खोलत हन, हमन देखत हन कि सही बात है कि हमर छत्तीसगढ़ की पहचान जो हरियाली है, वो आज खत्म होवत जावत है। जो हमर माता रानी के अचरा है, वो अचरा ला कोई बाहरी लोग मन छीनत है। तो अचरा ला बचाए के नाम से एक छोटे से वीडियो के माध्यम से संदेश देन छत्तीसगढ़ वासी मन ला कि भाई, हमन तो ज्यादा, देखो, हमन कलाकार हन, कलाकार मन जैसे चार झन वीडियो दिखा सकते हैं, वैसे वीडियो बना के हम चार झन प्रेरित कर सकते हैं। वो प्रेरणा हम लोग के मन में जगिस हे कि हसदेव भी बचाना है। तो जैसे भी हो सके उस वीडियो में छोटे से वो एक संदेश ला वीडियो में रखे हैं। और देखो, बाकी आगे आप मन के आशीर्वाद और मया दुलार मिली तो और अच्छे से अच्छे वीडियो बनाबो। और इसने आशीर्वाद आप मन बिल्कुल बनाए रखो। ठीक है संगवारी हो। आपसे मोर एक सवाल है, एक साल बाद ठीक आपकी ये दूसरा शॉर्ट मूवी आत हे, जो पहला शॉर्ट मूवी रहिस, ओमा आप मन ला प्रेरणा कहाँ से मिलिस और ये दूसरा शॉर्ट मूवी में कैसे प्रेरणा मिलिस और कैसे सोचे कि दूसरा शॉर्ट मूवी भी बनाना चाहिए? अच्छा, मैं संगवारी मन ला बताना चाहूँ कि हमन मन के पहला यूट्यूब चैनल जो रहिस ना, बैक टू बैक वीडियो आत रहिस हे। पहली मैं हा काम धाम तो नहीं करत रहे हूँ, पढ़ाई लिखाई करत रहे हूँ, त ना घर डाहर रहा त नोनी अउ मैं मामा संग में मिलके बना लेत रहेन वीडियो। अब 2 साल करीब हो गए, 2 साल के बाद जब से मैं काम धाम में लगे ना, तब से टाइमिंग मैच नहीं खाए, दोनों जन के साथ में वीडियो नहीं है। बस ना हमर मन के यही दिक्कत है। फिर ना मैं सोचे हूँ, लोग मन जब बनात है, हमर मन के ना हर चीज है, यूट्यूब है, कला है, तो ओला निखारे जाए फिर से। फिर मैं मामा से एक दिन चर्चा करेंव रात में, मामा ऐसे ऐसे बात है, स्टोरी हमर मन के ना फर्स्ट वाला जब रिलीज होइस ना, कुछ दिन बाद हमन के छत्तीसगढ़ी संस्कार 2 स्टोरी आ गई रहिस हे। फिर बनाबो, अब बनाबो, अब बनाबो करके ना ऐसे तैसे 2 साल घुच गए। ओकर बाद ओ दिन अचानक से मामा ल केहों मैं ह, मामा ऐसे ऐसे बात है, वीडियो बनाथन। कथे ठीक है, संडे अंडे को बनाओ प्लान, ऐसे कि संडे अंडे को बनाए हैं। फिर मैं काका से मिले हूँ और नया कलाकार जो अभी कॉमेडी में संदीप शर्मा है, श्रद्धा शर्मा है, धीरज साहू है और रवि भाई है, मेमन भी है जो अमलेश्वर में रहते हैं, अच्छा कॉमेडी किंग है। मतलब नया कलाकार मन से काम करे में मजा ही कुछ अलग है और मजा ऐसे भी है। ये फिल्म में और कौन कौन काम करे और आप मन ये फिल्म के मेन शूटिंग कहाँ बस करे हो? ये फिल्म में तो काम करे मैं, शीतल, हमार आदरणीय काका, मामा देवकरण देवांगन अउ मेमन यादव, प्रेम साहू हे, सागर राव हे, प्रेम दुबे हे, रवि खाटी हे, संदीप शर्मा, श्रद्धा शर्मा, धीरज साहू, अउ नया नया मन करे, जेकर नाम ला तो मैं एखन नइ जानत हँव। बाकी अउ एकर लोकेशन ह अमलेश्वर में हवे, दुर्ग जिला में। अउ गांव वाला मन के भी अच्छा योगदान रहिस हे वीडियो में। आप मन बोले हो फिल्म के साथ साथ, ये शॉर्ट मूवी के साथ साथ आप मन कुछ काम भी करत हो, तो ये काम के बारे में आप मन हमर फैंस ला कुछ बताना चाहो? मैं, मोर ना कॉफी हाउस हे डीडी नगर गोल चौक में, देवांगन कॉफी हाउस करके। एला मोला ओपन करे लगभग 2 साल हो गए। जब से दुकान खोले तब से मैं धीरे से वीडियो में ना थोड़ा से पीछे हो गए रहा, अब के अकेला रहे हूँ। अब मोर साथ में सब बैक सपोर्टर में मोर यहाँ के पिताजी आहे, मोर यहाँ छोटे वाला भाई सपोर्ट करथे, तब बैक टू बैक वीडियो आही। जी। शीतल दीदी, अगला सवाल मोर आपसे है, कौन सा क्लास में हो आप मन? क्लास 1। क्लास 1। अच्छा, वीडियो टिकटॉक बंद होए के बाद आप मन का का करे हो घर पे? शॉर्ट मूवी बनात हो, ओखर अलावा और कुछ करत हो? हाँ। का करत हो? पढ़ाई। का पढ़त हो? ट्यूशन। ट्यूशन जात हो? अच्छा, आप मन के एक आध ठो फेवरेट डायलॉग तो बताओ मोला। अटकन बटकन। अटकन बटकन नहीं चटाका, लौका लाटा बन गे कांसी। टूर टूर पानी, गंगा ले गोदौरी, पक्का पक्का बेर खाबो, बेल के डारा कूद के, भरे कटोरा फूट के। कते डाहन पर कटोरा फूटिस यार, मुझे नहीं पता। अच्छा, अब ये बताओ, एक ठन आप मन के कोई फेवरेट से जो अच्छा से गे होही टिकटॉक में वीडियो, ओखर डायलॉग बोल दो, याद होही तो। टिकटॉक में तो भारी कन वीडियो वायरल होइस हे। जो फर्स्ट होही वही बता दो। चलो, पहले ही बतात हूँ। दीदी ला मैं इसने ना मजाक में कह रहा हूँ, दीदी, दीदी, हाँ, हाँ। ते का खाबे दीदी? मैं दाल बाटी खाऊं भैया। कैसे खाथे, मोहू ल बता दे यार। ऐसे मुड़ी में नवा के। अउ एक मुड़ी टूट गई। हाँ, ये मेरे तो कर में मुड़ी टूट गई। नीचे जाई शक्तिमान बन गई। अभी हाँ। दीदी मैं कहता हूँ, दीदी, देख। ते होरा कामा भुंजबे दीदी? छानहे भैया। एक ठो कॉमेडी में। पायल वाली। पायल वाली। एक तो शायरी बोला था, और जो अच्छा मया दुलार मिले टिकटॉक में, लगभग मिलियन व्यू आए इस समय। दीदी, दीदी। हाँ, हाँ। एक शायरी सुना। हाँ। पायल ला नुपुर कहिथे। वाह, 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 वाह। अरे, पायल ला नुपुर कहिथे। जो कटकटा के चाबथे ना भैया, हाँ। ओला कुकुर कहिथे। वाह, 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 वाह। अच्छा, आप मन बताओ, बड़े होके का बनहू आप मन हा? मैं? हाँ, का बनना चाहू? मैं गायिका बनहूँ। अच्छा, कोई फेवरेट गायिका? कोनो पसंद होही, मस्त मस्त जेकर गाना सुनथो। एक आध ठन गाना सुना दो मोला। मोला जावन दे। मोला जावन दे ना रे, दुधेला मोर, अबड़ बेरा होगे, मोला जावन दे ना। मोला जावन दे ना रे, अलबेला मोर, अबड़ बेरा होगे, मोला जावन दे ना। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, ताली बजाओ। अउ कुछ आप मन बताओ अपन करियर के बारे में, आप आगे का करहू, अपने कॉफी शॉप ला आगे बढ़ाहू कि अउ कुछ सोचे हो ड्रीम? ड्रीम तो बहुत सारा है, लेकिन ओला तो खैर अभी बात जाया नहीं कर सकूँ। लगभग अभी फिलहाल मैं ये सोचे हूँ कॉफी शॉप तो रहीच हे, लेकिन अभी कलाकारी के क्षेत्र में थोड़ा से एक्टिव और रहना है और मोर संगे संग में चार झन ला लेके आगे चलना है। जी सर, आप मन अपन काम के बारे में कुछ बता दो। हाँ, मोर काम प्राइवेट काम चलथे। अब बस टाइम मिलथे त आकाश बाबू याद करथे तो आ जाथों, फूफा यहाँ पे शूट है, चल इसे बोल के, तो दोनों के सहयोग हो जाथे तो फिर चल देता हूँ टाइम निकाल के मैं। हाँ। जी। शीतल के पापा, आप मन भी बताओ का कुछ करथो अउ शीतल ला कैसे टाइम देथो आप मन? सबसे बड़ी चीज तो ये है कि बाप ला तो बेटी ला टाइम देना चाहिए, ठीक है। मोर बदकिस्मती बोले जाए या कुछ भी बोले जाए, मोर गुड़िया रानी के लिए बिल्कुल मेरे पास टाइम नहीं रहे, क्योंकि मैं प्राइवेट जॉब करता हूँ, फैंसी दुकान में मैं काम करता हूँ, कॉस्मेटिक दुकान में काम करता हूँ। सुबह 10 बजे से लेकर रात 10 बजे तक की मोर ड्यूटी रहिथे। लोग कौन बहुत बोलथे कि यार तोर गुड़िया बहुत ज्यादा फेमस है, बोलथे अउ कुछ सिखा, अउ कुछ बढ़ा के, पर मोर में इतना टाइम नहीं है कि मैं अपन गुड़िया ला कुछ सिखा सकूँ, पढ़ा सकूँ। जो भी सीख अगर बढ़त हे, माता रानी की कृपा से बढ़त हे और थोड़ा सा आकाश मन हिम्मत करत हे। अगर कोई बाप, हर कोई बाप चाहथे कि अपन बेटी टाइम दे, कुछ करे, लेकिन मोर नौकरी है, जहाँ भी जहाँ काम करता हूँ, जॉब करता हूँ, वहाँ बिल्कुल टाइम नहीं मिल पाए मोला। तो मैं नहीं कर पाता हूँ गुड़िया के कोई विशेष कुछ अलग से, लेकिन थोड़ा बहुत रात ला टाइम मिले तो वो आके कर लेथे। थोड़ा बहुत अपन अब जो माता रानी के जो देन है, जो ना ओकर आशीर्वाद है, ओकर से अपन अपने दम में वहाँ अपन जो भी करना है करत हे, मोर वहाँ कोई श्रेय है नहीं है। मोर में तो ज्यादा टाइम नहीं है, क्योंकि मैं प्राइवेट नौकरी वाला हूँ, जॉब फैंसी कॉस्मेटिक वाला, जानता हूँ आप, माने कि सुबह 10 बजे से रात को 10 बजे तक की दुकान में रहते हैं। 10 बजे जब मैं आता हूँ, खाना वाना खा के, 10:30, 11, 11:30 बज जाते हैं, तो मैं अपन गुड़िया कहाँ टाइम दे पाता हूँ? हाँ, लेकिन जो भी है, सब माता रानी की कृपा से। शीतल के इतना अच्छा टैलेंट, आगे आप मन एकर टैलेंट ला बढ़ाए बर का कुछ करना चाहत हो अपन बेटी बर? कुछ सोचे हो? सोचे तो ऐसे कुछ नहीं हूँ अभी। मैं तो सबसे पहले ओला पढ़ाना चाहता हूँ। पढ़े लिखे बहुत जरूरी है, ये चीज मैं समझ सकता हूँ, क्योंकि मैं भले ज्यादा नहीं पढ़े हूँ, पर मैं पढ़े के महत्व ला मैं समझ सकता हूँ। तो मैं गुड़िया ला तो जितना हो सके अपन मोर जितना हो सकता है मैं गुड़िया ला पढ़ाऊँ, और पढ़ाई के साथ साथ जो भी ओकर पास कला है, ओकर लिए कोशिश करूँ। ऐसे नहीं कि नहीं, मैं गुड़िया ला टाइम नहीं निकाला, ओकर मतलब नहीं, कुछ ध्यान नहीं दो, ऐसे बात भी नहीं है। तो गुड़िया ला, जो भी ओकर टैलेंटेड है, जैसे कोई अब वीडियो बनाते तो ओकर लिए टाइम निकाले पड़ते, क्योंकि भले वो वीडियो में वो गुड़िया आकाश में रोल कर दे, लेकिन जब तक बिग सपोर्ट नहीं रही तब तो वो वीडियो बने नहीं। तो सपोर्ट के लिए मैं हमेशा तैयार ही था। और आगे चल के जैसे भी माता रानी की कृपा रही, जो भी ओकर आशीर्वाद रही, जो कला क्षेत्र में, जो भी क्षेत्र में अगर जाना चाहते हैं, तो ओकर लिए मैं पूरा बिल्कुल तैयार हूँ और आगे बढ़ा के कोशिश जरूर करूँगा। जी, बहुत बढ़िया। शीतल, एक बात बताओ, घर में कौन डांटथे आप मन ला? मम्मी। कैसे डांटथे, एक बार बताना। एक बार। अच्छा, सबसे ज्यादा प्यार कौन करथे घर में? सबसे ज्यादा लाडली काखर हस? नहीं, ये तो सब पूरा घर की लाडली है, दादी दादा की लाडली है। हमारे घर बड़े परिवार घर है, तो सब के लाडली है। अभी थोड़ा सा मस्ती बहुत ज्यादा करत हे, छोटे रहिसे ज्यादा मस्ती नहीं करत हे, बड़े होते बहुत मस्ती करे, सब पे डांट मार करत हे, तो सब कोई डांटा देथे। तो मैं कम से कम वो डांट में कम से कम कहिथे ना, कोई चोट लगे थे तो अगर 10 जन चोट मारने वाला, एक जन मलहम लगाने वाला होना चाहिए। तो मैं सिर्फ वो मलहम लगा के काम करता हूँ, क्योंकि मेरे पास तो डांटे के भी टाइम नहीं है। तो कम से कम वो जो दिन भर वो डांट खा देती है, कोई चिल्ला देती है, तो मैं बताती जरूर कि मम्मी मोला डांटिस, पापा मोला चिल्लाइस हे। तो मैं वो दुलार, वो डांट ला भुलाए बर ना, थोड़ा सा ना मैं दुलार जरूर देता हूँ कि बेटा ते मस्ती मत करे कर, परेशान मत करे कर करके। बाकी मोर से ज्यादा जो चाहने वाले कर पूरा दादी दादा, चाची चाचा, पूरा घर के सब है, सभी को बहुत मैं ज्यादा मया दुलार बहुत देथे ना। पूरा छत्तीसगढ़ ला हाँ, पूरा छत्तीसगढ़ ला चाहत हे भाई। आज मैं कहिथे ना, सबसे बड़ी चीज ये होथे कि हर एक माँ बाप चाहथे कि मोर बेटी बेटा मोर से ज्यादा आगे बढ़े, मोर बेटी बेटा नाम से मोला जाना जाथे करके। वो मैं सुने रहे हूँ, मैं पढ़े रहे हूँ, लेकिन आज मोला सही बात, वो बात सही लगथे। आज मोला शीतल के कारण नाम से मोला जाना जाथे। मैं जहाँ जॉब करता हूँ, आसपास के जो कॉम्प्लेक्स में काम करने वाले लड़का है, जो भी सेठ मन हे, उमन मोला बोलथे कि भैया आप लोग के गुड़िया के शीतल है, क्योंकि मैं देखे वीडियो में, कुछ कुछ वीडियो में, तो मोला आके पूछथे, वो समय मोला जो सीना में तो गर्व से ऊंचा हो जाथे। देख माता रानी, मोर बेटी के नाम से मैं आज उन लोग इतना जन काम करने वाला है, कोई नहीं पहचाना नहीं, लेकिन मोर बेटी के नाम से जहाँ मोला नहीं पहचाना नहीं, वो लोग मन भी आज मोला पहचाना थे कि मोर खुशनसीबी की बात है और माता रानी की बहुत बड़ा आशीर्वाद है जो मोर गुड़िया के पीछे मोला ना जाना। मैं नहीं चाहता हूँ कि ओकर पीछे मोला जाने, बस ये मोर एक सपना है, ओकर पीछे मोर सब ला जाने, मोर परिवार ला, मोर छत्तीसगढ़ ला जाने, मोर भारत देश ला जाने, ऐसे उसको वो पहचान बनाए अपन आप में वो, ये मोर सपना है। जी, बहुत बढ़िया। अब मैं आप मन से, सब झन से एक सवाल पूछूं, आप मन ला अभी अपन जो सीरीज आथे, नया एपिसोड आथे, छत्तीसगढ़ी संस्कार पार्ट 2, एमा आप मन ला का लगत, फैंस के का रिएक्शन मिली? फर्स्ट में तो बहुत अच्छा मिलिस, अभी आप मन ला का उम्मीद है फैंस से? अभी भी उम्मीद वही लगे हुए है, जो लोगन पहली मया दुलार देते वो आज भी देते। अब जहाँ तक मैं गौर करे हूँ कि ना, अभी पोस्टर ही बस लॉन्च करे हूँ, तो लोगन मन के मया दुलार अच्छा रिस्पॉन्स आइसे, और आशा करता हूँ कि वीडियो ला भी लोगन मन ज्यादा मया दुलार दे। जी, बहुत बहुत धन्यवाद आप सब झन के, वो अपन समय दे के। जी, जी। आप मन के बहुत बहुत धन्यवाद जो आप मन अपन कीमती समय निकाल के हमारे पास आप मन आए। मैं आप मन के बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूँ। और राजधानी खबर ला भी सबो दर्शक मन ला जितना भी जो सुंदर सुंदर ये छोटे छोटे कलाकार में जाके अगर ये इंटरव्यू लेके दिखा दे, तो मैं कहता हूँ इधर उनके बहुत बड़े हाथ है, योगदान है सब चीज आगे बढ़ाए में। तो आप मन बिल्कुल ये चैनल आप मन बिल्कुल देखो। ठीक है। तो संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो और ज्यादा से ज्यादा शेयर करो, ऐसे घंटी बना टक ले कोचक दो, ताकि हमर मन के नवा नवा खबर, नवा नवा मैसेज, नवा नवा संदेश आप मन तक जल्द से जल्द पहुंच सके और ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करो, लाइक करो। और अच्छा लगी वीडियो तो कमेंट जरूर करहू। बिल्कुल। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। इस तरह की तमाम छोटी बड़ी खबरों के लिए हमारे चैनल को लाइक, शेयर एंड सब्सक्राइब करें।